नामक्रम कही दियो मां से पचारिले जोताले तम कहिबो नाही कले पचारा अरे मारे नामक्रम कही दियो मां हेले कहिबो हां हां होची सुना बोल जेते पचारिले जोताले तम कहिबो नाही कले पचारा अरे दौड़ी दले तेरे नाम मडरा तेरे नाम मडरा साइले पचारा मत पांडव प्रतिहरम जनमणि मसिर कमड़ को काटी तमर चिर कमल को काटी अग्नि घासले सुधा अग्नि झास देले मध्य अर्जुन का छड़ा हम आज्ञा छड़ा ए गान को सब डांबेड़ा हेले हुकुड़ा आज्ञा हेले छड़ा ए गान कोले सब दामबड़ा आ ए गाई गोठर संध किए रे को तू संध तू की संध रे बो हां की संध रे महाप्रभु से कोन कहले बुझिले तांकर शिर कमल को काटी अग्नि रे झास देले मध्य आपण के व्यतीत अन्य काहे को नामक्रम कहिबे नि आज्ञा ताहले मते कहिबे आपण निजे बुझी आसंत आज्ञा बुझुची निश्चय आज्ञा बता हां चली जाओ तो हर के तेरे तो मुंडा को कहना चला चली माई पिला रहे गिरी जो हड़ हड़ एग्री पेल दउ तू रय गिलो मा चक्का पांचेरी हे जो तार तार चढ़ौटी तलो देखछु ना कोन कोन तलो तलवार सेटा तलवार रे लिबनी मोर तो छोटेटा होनी ना तोर नागुची एले काहेकि कहउले पो अरे मूर्ख पिला चक्का पांचेरी हे जो ले एठू घोसाड़ी हे गिरी जिबे रे पो कोठी भी जीव से टाइट पड़ो कि अंडरा अरे गेरे तेरे पांचेरी बोके करे की वाला नाई ना एड़े के ना आज्ञा मार गोपाल नहीं आज्ञा ठीक है ना नहीं आज्ञा मार गोपाल नहीं ठीक है ना एड़े के ना नहीं देखो आज्ञा बिल्कुल बोले तबे कोन करछो कौन है आज्ञा बसी बसिछ एड़े के ना आज्ञा मार गोपाल एमिति कोन बसिछ हां पहले मामुडू कोन है जानछ कोन है काले ता मळ कंठ पड़छ ए मूर्ख पिला देख सीधा बोली देखे काय आउ के कुतनो आउ रे बसु हां बोयाडू हेड देख देखे बोली पाडू के आउती नहीं रे पो हां आउती रे पो बाड़ा पड़ी जाई पड़ी आउती नो बाड़ा पड़ी जाई रे पो जब टिके नाही हां ताहले चारि गोटी गड देखा जाउछे आर संडर देख गड संडर कोन देखिले पो वृषभ बटर मामु बे चतु चारटा गड बेले कोन संडर देखिबा कथा कहू ना ना वृषभ जो शिव महा ओ से गोड़ चारि गोटी वृषभर हौ चलते चारि गोटी वृषभर ताहले चारि गोटी हाथ देखा जाउछे चतुर्था मूर्ति
बोले शंख चक्र स्वयं नारायण विजय କରିଛନ୍ତି शंख चक्र गदा पद्म ହଁ प्रभु नारायण विजय कले ए गार माटी आज की सौभाग्य ତୋ ତ ବଡ ଭାଗ୍ୟ ରେ ଆଉ भाग्य एडी नाइ रे भंजन करबना बुझिलु ଅଛି ସେ ଭଞ୍ଜନ କରିବେ हो नाही हो जल्दी हाथ चाली गडी सेई परम ब्रह्म नारायण कर ताहेले दुई गुटी मुंड देखा ଏ जाउछि ମୁଣ୍ଡିଆ ଚାପ साप ଦି ମୁଣ୍ଡିଆ ସର୍ପ ହଁ साप बोली कबे ବେଲେ ଶିବର ବେକରେ ରହୁନି सर्प सर्प ଆଉ हो हो जल्दी मुंड दुई गुटी सर्पर हां ताहेले तळे कन्नाडा देखा जाउछि ଏଇଟା ମାମୁର ରୁମାଲଟା ଇଡା ହଁ ହଁ ରୁମାଲଟା ତଳେ ପଡି ବେଲେ ରହୁଛି ମାମୁ ଅଣ୍ଟା ତଳେ ନଗେଇକି ନମ୍ବିକି ରହୁଛ କାଇ ସେଟା ମୁହରେ ମାନ ମାମୁ ଟିକେ ପଛେଇ ପଡୁନ ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ମୋର ସବୁ ଲମ୍ବା ପଛରେ ପଛି ହେବି ରେ ପୁଅ ହଁ ଦେଖିଲ ମାମୁ ପଛେ ପଛେ ହଁ ହଁ ଆଉ ସତେ ଆଉ हो जल्दी के नाही ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଠିଆ ହେବି हो हो ବଡ କଷ୍ଟ ଆଗ ଲାଗୁଛି ନାଇଲୋ ତତେ କେତେ ପ୍ରିୟ ରହିଲି ଲୁକିଲା ହେଲା ନହେଲେ ଖାଲି ଦେଖେଇ ହେଲୁ देखे हवा गाय जा देखे है दिनी की ଘର ଦେଖେଇ ହବୁ ଯାଉନୁ घर किए देखिया की ହଁ ମାଟର ବୋପ ଭାଇ ଯେ ପଇସା ଯାଇଛି ଦେଖେଇଲେ ପଇସା ମିଳିବ କଣ ନାଇଲୋ हां ତତେ କିଏ କେନ୍ତି ଜନ୍ମ ଦେଲା मो तो नाइट करथुलिया ହଁ ତୁ ନାଇଁ କରୁଥିଲୁ ତୋ ବୋଉର ଅଣ୍ଟିରେ ପକେଇ ଦେଇଛ ଦାଥେଇ ତେଇ ହେଇକିରି ନାଚ କରୁ हां ନାଇଁ ପରା କିଏ କହୁଥିଲେ ଦେଖା ଆମେ ଆଜ୍ଞା କଣ କହୁଛନ୍ତି एई लक्षण ताहेले नाम कहिबू ना नाही नहीं अति देखले यार तो होइबे निचंत सुख गंज में दिया जो सेके बिना ए पसंद लागी तो बिना बिना ମାଫୁ ଆଜ୍ଞା तोर होउनी कि बे क्या मनी करे ଏ ପିଲାଟା କି ମାଡ ମାରିଲାନି को पिलर ହଟି ଇନ୍ତି କଲା ଇନ୍ତି କରି हां हां इमिटे ने मार दे ଏ ଏଟା ସର କିଛି ଜଣା ନାହିଁ ତୁ ବହୁତ ଦେଖିଛୁ हेले समस्त अभिनय देखे दिके मते बाडौछु केबे तो नो माडटा खाइ डरे मु जदी तुम साइज कर दे समस्त हला भूत महाप्रभु ना हेले नमग्रम कहिबो कि नाही पतारो कहिबो ना नाही ନାମଗ୍ରାମ କହିବ କିଲୋ ମା नाही हे ପିଲା ଇଏ କହୁଛି ଇଏ ତ ନାହିଁ କରୁଛି ଆଉ ये बने केबे ये के नाही करतु हां ताहेले कहिबो ना नाही नहीं जदि नमग्रम न कहिबो जाको मु विनाश करिबि विनाश करिबि याको मु गणेश पर अवस्था करि विनाश करिबि ମରିଯିବୁ करला बे ମରିଯିବୁ ପାପରେ ଘାଣ୍ଟି ହେଇଯିବୁ कम पाई बाप लागियो ବାହାରେ ଗୋଟେ ପାପ ଭିତରେ ଗୋଟେ ପାପ बुद्धि पाइले ତୋ ପେଟା ଗଣେଶ ओ मु तत्ते से पेटु बुझलो अरे तब जब मो हाथ बजे पड़ी विद्य पुत्र गणेश संग विद्य आइतो त्रिशूल रे भ्रष्ट कटक काटी फिंगी लाइला हो चल परी ए निर्लक्षणी रो मुंडटा को काटी फिंगी देबे ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ଗଣେଶ ଦେବ ମୁଣ୍ଡ ଛେଦନ କରି ଗଜ ହସ୍ତେ ମୁଣ୍ଡ ଲଗେଇଥିଲେ विषय ଆମେ ମୁଣ୍ଡଟା କାଟିଦେଲେ या मुंड को काटी देले यार कुकुर मुंड लगई ତମ ଘରେ ପଇକି ଯାଉ କାଟିକି ये तो ଖାଇବ। तब कहिबो ना नाही नहीं नाही हे आज रहिला सकाळी आमच्या देवी पली सागर गेला परी रहिला सकाळी आमच्या देवी पली सागर गेला
মামু বুঝিলু হুগুলা মামু হ্যাঁ খেলটা ভাবিবনি হ্যাঁ হ্যাঁ এইটা হলা গোটে ফিল্ড হ্যাঁ হ্যাঁ ক্রিকেট ফিল্ড হ্যাঁ মামু হ্যাঁ হ্যাঁ এইটা গোটে হলা ক্রিকেট পଡ଼ିଆ। পড়িয়া হ্যাঁ হ্যাঁ ସେ ହେଲା ବ୍ୟାଟିଂ ବାଲା ହଁ। ଇଏ ହେଲା ବୋଲିଂ ବାଲା ହଁ। ଇଏ ପକଉଛି ସିଏ ମାରୁଛି ମହାପ୍ରଭୁ ଦେଖ ହଁ ଆଜ୍ଞା ମୁଣ୍ଡକୁ କାଲି କରୁଛ କମାଳି କହିଦେଲି ସତ କହିରେ ମହାପ୍ରଭୁ ମୁଁ ଶୁଣିବି ଆପଣଙ୍କର ବଚନ ଶୀଘ୍ର ପୁରସ୍କାର ପାଇଥାନ୍ତି ଦେଖି ଥରେ କରନ୍ତୁ ବନ୍ଧନ ବନ୍ଧନ କରିଲ ୟାର ପାଶ ଜଗିଥିବ ବନ୍ଧନ କଲ୍ୟାଣଙ୍କ ପାଶେ ଜଗିଥିବି ହେଲା ଆଜ୍ଞା ତାପରେ କାଲି ସୁପ୍ରଭାତରେ କାଲି ରାତ୍ର ପାହିଲେ ଦେବୀଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ବଳିଦାନ ଦେବା କେଡ଼େ କଥା ହେଲା ରେ ଦୈବ ଅର୍ଜୁନର ଏ ଅର୍ଜୁନର ବନ୍ଧୁ କହିବ ବୋଲି କହିଲି ଏ ମା ତମକୁ ମୁଁ ଶେଷ ଥର ପାଇଁ କହୁଛି ତମେ ତମର ନାମଗ୍ରାମ କହିବ ନା ବନ୍ଧନ ହେବ ଲୋ ମା ପ୍ରତିହାର ମତେ ବନ୍ଧନ କଲେ ସୁଧା ବନ୍ଧନ କଲେ ମଧ୍ୟ ମୋ ନାମଗ୍ରାମ କୁହାଯିବ ନାହିଁ ତାଲେ ପାକିସ୍ତାନ ମାନେ ହାତ ଦେଖ ମହାପ୍ରଭୁ ସେ କଣ କହିଲେ ବୁଝିଲେ ସେ କହିଲେ ତାଙ୍କୁ ବନ୍ଧନ କଲେ ମଧ୍ୟ ନାମଗ୍ରାମ କହିବେନି ଆଜ୍ଞା ତ ହେଲେ ଅତି ଶୀଘ୍ର ବନ୍ଧନ କର ତାହେଲେ ଦୌଡ଼ି ଦିଅ ନାଟ ବନ୍ଦ ନାଟ କାହିଁକି ବନ୍ଦ କରିବ ରେ ନାଟ ବନ୍ଦ କର ତୁ ଏ ପାର୍ଟିର ମେଞ୍ଜର ତୁ ଏ ପାର୍ଟିର ମେଞ୍ଜର କି ଏ ଗାଁର ମେମ୍ବର ତୁ ନାଟ ବନ୍ଦ କରିବାକୁ କିଏ ରେ ପୁଅ ମୁଁ କିଏ କିଲା ମୁହିବ କଣ ହେଲା କଣ କିଲା ମୁହିବ ଆରେ କଣ ହେଲା କହୁନୁ କାଇଁ? ବୋଲେ ଯେ ଦୌଡ଼ି ଦେଇକି ମରିବ ହଁ ସେ ମାଇ ପିଲାଟା ବିଷ ଖାଇବ ହଁ ଆଙ୍କେ ଶାନ୍ତିରେ ଉପରକୁ ଯିବେ ହଁ, ହଁ। ଏ ଯୋଉ ବାପା ଭାଇ ମା ଭଉଣୀ ଦେଖୁଛନ୍ତି କଣ ଭିତରକୁ ଯିଏ ଓହୋ ଥାନା ଭିତରକୁ ଆରେ ଗାଁ ଲୋକକୁ ଧରିବେ ନା ଆରେ ମୁଁ ଦୌଡ଼ି ଦେବା କଥା ହେଲେ ତୁ ବୁଝିପାରିଲୁନୁ ନାଇଁ ଆରେ ଜୋତା ଖଣ୍ଡେ ଆଣି ଆଜ୍ଞା ଗୁରେ ଏଇଟା କଣ ମହାପ୍ରଭୁ ଏବା ନାମଗ୍ରାମ କହିବନି ତ ହେଲେ ଅତି ଶୀଘ୍ର ବନ୍ଧନ କର ହ୍ୟାଲୋ ଗଲେ ମଧ୍ୟ ପାଣ୍ଡବ ବୀର ବଞ୍ଚିବ ତେବେ ହେଲେ ତାଙ୍କ ବନ୍ଧନ କଷ୍ଟରୁ ମୁକ୍ତ କରିବ ନାହିଁ ଯଦି ବନ୍ଧନ କଷ୍ଟରୁ ନିଷ୍ଠାର ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ ତାହେଲେ ଅତି ଶୀଘ୍ର ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରେ କହିଲ ତାହେଲେ ସ୍ଥାନ ପରିତ୍ୟାଗ କରି ଅତି ଶୀଘ୍ର କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମରିଯିବ ଆଜ୍ଞା ଭରି ଯାଉ
ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ମା ନାମ ଗ୍ରାମ କହିଦିଅ ମା ପରଦେଶୀ ମେଘ ପରି পরদেশী মেঘ পরি যায় পর করি আনু ଆଉ ମଥୁରାରୁ ଆସିଲାନି আসবনি তবে গোপপুরে রাই ঝিরে গোপপুরে কানু ঝিরে কহু কান্দ কান্দ দুঃখ দেই গলা সরতি বন্ধু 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 পরদেশী মেঘা দুঃখ দেই গলা সরতি বন্ধু দুঃখ দেই গলা সরতি বন্ধু দুঃখ দেই গলা সরতি বন্ধু